समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदम्। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। सुखिनो वा खेमिनो होन्तु, सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। ये केचि पाणभूतात्थि तसा वा थावरा वा अनवशेषा, अनवशेषा। श्रद्धेय भिक्षु महासंघ, अनागारिका आर्यपिं, थुगु बुद्ध विहारया धम्मागार, धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धावान, श्रद्धानुसारी दाता, उपासक उपासिकापिं, बुद्ध विहारया फेसबुक च्यानलं प्रत्यक्ष रूपं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं, बोधि टेलिभिजनं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका यानाच्वना। थौं बुद्ध संवत् 2569, नेपाल संवत् 1146 दँ सिल्लाथ्व चौथी, तदनुसार विक्रम संवत् 2082 साल माघ 8 गते बिहिबार। थौं छलपोल छिकपिं झीपिं विशेषं प्रदर्शनी मार्गया श्रद्धालु उपासिका मोतीप्रभा तुलाधर परिवार, वथें तुं बुरांख्यः जनबाहाया उपासिका, श्रद्धालु उपासिका शान्तिप्रभा तुलाधर सपरिवारपिनिगु श्रद्धा, आस्था, वय्कःपिनिगु ब्वनाय् आमन्त्रणय् झीपिं थुकथं मुनाच्वनागु जुल। खला वय्कःपिन्सं थौंया थुगुगु पवित्र महापरित्राण, न्हिच्छियंकंया पवित्र महापरित्राणया ज्याझ्वः छगू उद्देश्य, छगू आजु सहित थ्व न्ह्याकाच्वंगु ज्याझ्वः खः। विशेषं सकल सत्त्व प्राणीपिनिगु सुख, शान्ति लिसें मैत्री कामना, अले थःत उपकार यानाथकूपिं, दिवंगत जुइधुंकूपिं, लुमंके बहःपिं, प्रातस्मरणीयपिं अजि दिवंगत जोगमाया तुलाधर, वथें तुं प्रातस्मरणीय अबुजु हेराभाइ तुलाधर, प्रातस्मरणीय ममतामयी मां नीलदेवी तुलाधर, वय्कःपिनिगु स्मृति लुमन्तिसा थौंया थुगु पवित्र महापरित्राण पाठया ज्याझ्वः थुगु बुद्ध विहारय् न्ह्यानाच्वंगु जुल। चक्कंक चक्कंक मखु, कय्कुंक कय्कुंक फ्यतुनाच्वंपिं छलपोलपिं, अय् धइगु ख्वाउँसे च्वं नि, चिक्कुसे च्वं, चिक्कुसे च्वं धाःगु। ख्वाउँसे च्वंसां, चिक्कुसे च्वंसां नं मोतीप्रभा, शान्तिप्रभा, सम्बद्ध परिवारपिनिगु व श्रद्धां, आस्थां गुगु झीत आमन्त्रण, निमन्त्रण प्राप्त जूकथं थुगु पवित्र ज्याय् झीपिं ब्वति काये धुन, सहभागी जुइ धुन। थौंया मू ज्याझ्वः धकाः धइगु महापरित्राणया ज्याझ्वः खः। खला भगवान बुद्धं कना बिज्याःगु गुपिं उपदेश सार दु, व उपदेश सारयात सत्य वचन कथं पाठ यायेगु व प्रचलन थुकियात झीसं परित्राण पाठ, महापरित्राण पाठया रूपय् न्यनेकने याना वइच्वनागु जुल। अय्जुयाः जिं न्हाचः सुरुवातय् हे उल्लेख यानागु खः, परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। छचाःखेरं वइगु भय, अन्तराय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः मदयेमा, तनावनेमा, हटे जुयावनेमा, मानसिक रूपं नं झीत अनुबल प्राप्त जुइमा धइगु व सदाशयता, व मैत्री कामना सहित गुगु पाठ यायेगु प्रचलन, बस थुकियात झीसं परित्राण, महापरित्राण पाठ यायेगु धकाः स्वीकार याना वइच्वनागु जुल। स्वयं तथागत शास्तायागु इलय् हे नं परित्राण पाठ जू। गथे छलपोल छिकपिन्सं स्यू, धम्मिक उपासकया निंतिं नं तथागतं स्वस्ति शान्ति कामनायागु लागि थः शिष्यपिन्त पाठ याके छ्वल धइगु व प्रसंग झीसं न्यनेकने यानाच्वनागु दु। उलि जक मखु, गुबलय् स्वयं दीर्घायु कुमारया निंतिं न्हय्न्हु न्हय्चा तक सप्ताहव्यापी व परित्राण, महापरित्राण पाठ जूगु प्रसंग धम्मपद अट्ठकथालय् उल्लेख जुयाच्वंकथं नं थुकियागु ऐतिहासिकतायात झीसं च्वछाये फु, लुमंके फु। खला झीथाय् नं आः नं झीसं थीथी कथं पाठ, पुजापाठ याका वइच्वनापिं झीपिं मन लुमदं, फुमदं वा शारीरिक रूपं अस्वस्थ जक जूसां नं स्वस्ति शान्ति कामना यानाः गनं वनाः पुजापाठ याकाच्वनापिं झीपिं, चाहे व पुजापाठ आः नं झीसं पालि साहित्य कथं परित्राण, महापरित्राण पाठ यायेगु खःसा, संस्कृत बौद्ध साहित्य कथं नं थुकथं थीथी कथं झीसं पाठ याका वइच्वनापिं झीपिं खः। मुख्यतः थःथःपिनिगु रक्षार्थ वा स्वस्ति शान्ति कामना यासें झीसं पाठ यायेगु खः। चाहे व धारणी पाठ या, चाहे व स्तोत्र पाठ या, चाहे पञ्चरक्षा पाठ या, चाहे गुलिगुलिस्यां तारा सत्वयागु पाठ याइ, प्रज्ञापारमिता पाठ याइ, नाम संगीति पाठ याइ, थुकथं थीथी कथं पाठ यायेगु, परित्राण पाठ यायेगु, महापरित्राण पाठ यायेगु, थज्याःगु छगू धार्मिक रूपं आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त जुइगु, पोजिटिभिटी, सकारात्मक सोचयात प्रवाह याइगु, पोजिटिभ भाइब्स, आध्यात्मिक सुख सञ्चेतना थनेगु कथं नं पाठ झीसं यानाच्वना, याका वइच्वना। खला झीपिं आः नं न्हापा थें तुं हे सुं गुम्हस्या तुरुन्त म्ह मफुत, छु जुल, गय् जुल, अले झीसं तुरुन्त हे का तले कःसि मचासफा च्याका ब्यु। जाकि निगः भागि याकाः ह्वला ब्यु। अझ भचा सतीसा जन्मा दइथाय् मचासफा च्याका ब्यु। अझ धिबा खर्च भचा झीसं यायेगु खःसा लुँयागु देवा छपा च्याका थकी। थुकथं नं झीसं धायेगु याना वइच्वना, यायेगु याना वइच्वना। थौंकन्हय् ला त्वालय् त्वालय् चोक चोक पतिकं क्लिनिक दु, स्वास्थ्य केन्द्रत उपलब्ध दु। आः स्वयाः 50 वर्ष न्ह्यः झीपिं थुकथं सुलभ अवस्थाय् मरु। छम्ह मचा ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् जक ख्वइम्ह अरिं चाःम्ह खःसां नं का अजियाथाय् छकः यंकि धाइपिं झीपिं। म्ह मफुसां नं व अजियाथाय् वनेबलय् अजिं वासः ला नकी मखु, फु फु छकः यानाबी, तुफि छकः हा हा यानाबी, झारय् यानाबी। तर व झारय् याइबलय् रोग नं झारय् जुइ। ख्वइम्ह नं टक्क दी। थुकथं गुणं व छगू हिलिङ कथं मानसिक रूपं झीत छगू विश्वस्ता, विश्वसनीय ढंगं झीपिं न्ह्यानाच्वनेगु व अवस्थां आःतक नं झीपिं न्ह्यानाच्वनापिं हे खः। परित्राण, महापरित्राण पाठ नं वास्तवय् सत्यतायात न्ह्यचीकाः गथे झीसं थन नं वसपोल तथागत शास्तायागु फ्यतुनाच्वना बिज्याःगु बुद्ध प्रतिमा खनाच्वना। बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू तथागत शास्तां थम्हं प्राप्त याना बिज्याःगु व धर्म व दर्शन जीवनोपयोगी सन्देशयात साक्षी तयेकथं धरतीयात साक्षी तःगु व साक्षी तयेगु, चाहे मियात साक्षी ति, चाहे लःयात साक्षी ति, चाहे सत्ययात साक्षी ति, थन धरतीयात भूमि स्पर्श मुद्रा कथंयागु बुद्ध प्रतिमा झीसं थन खनाच्वनागु दु। थुकथं थ्व साक्षी तयेगु, सत्य बकय् यायेगु, झी नं थवंथवय् विधि व्यवहार यायेबलय् गुबलें गुबलें पत्याः याये थाकुल, पत्याः याके थाकुल धइगु खःसा आः नं झीसं धयाच्वना, सत्य सत्य खः, धरोधर्म खः। अझ झीपिं आखः ब्वनीपिं विद्यालयया पासा भाइपिं जूसा गुबलें गुबलें झीसं थ्व नं धायेत लिफः स्वइ मखु का, विद्या नष्ट हे खः। सररर धाय्क विद्या नष्ट जुयावंसा छु याउ? अझ गुबलें गुबलें ला फलाना स्याना, धिस्का स्याना, हत्या का धकाः उलि नं धायेत स्वइ। थ्व फुक्कं सत्यतायात आधार कायेत हे झीसं यानाच्वनेगु व चहपह खःसा आः ला थौंकन्हय् बकतं बकतं मखु, लिखतं लिखतं धकाः गुगु लिगल प्रोसेस, कानुनी प्रक्रियात नं न्ह्यात। तर उकी नं झीपिं पूर्णतः विश्वस्त जुइ फुगु आधार धात्थें ला उबलय् तिनि जुइ, गुबलय् मानसिक रूपं हे, मनोगत रूपं हे झीपिं तयार जुइ फुगु अवस्था दइ। अय्‌जुयाः थन परित्राण पाठ, गुगु पाठया दुने झीपिं दुबिना स्वयेगु, दुतिना स्वयेगु, दुबुल्की मारा याना स्वयेगु खःसा गुबलय् तथागत शास्तां कना बिज्याःगुपिं उपदेश सार दु, गुकैत झीसं थौं त्रिपिटक बौद्ध साहित्यया रूपय् लुमंकेगु यानाच्वना। सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः। अभिधर्म पिटक धकाः धायेसाथं चित्त चेतसिक रूप निर्वाण सम्बन्धी उच्चतरगु शिक्षा, गन कि माइन्ड एन्ड म्याटर धकाः धाइ। नाम रूप धर्मयात झीसं बांलाक ध्वाथुइक वने निंतिं चित्त सम्बन्धी झीत कनातःगु महत्त्वपूर्ण उच्चतरयागु व शिक्षा अभिधर्मय् देशना जुयाच्वंगु दुसा, विनय पिटक गुकैत आणा देशना धकाः धाइ, आज्ञा, थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, व याये माः, थ्व याये माः, याये ज्यू व याये मज्यू धकाः धइगु व छगू मापन, मेजरमेन्ट दयाच्वनेमाः। धर्मय् नं माः, कर्मय् नं माः, समाजय् नं माः, व्यापार व्यवसायलय् नं माः, थुकिं झीत अनुशासित याइ। डिसिप्लिन जीवनयात कःघाये फत धइगु खःसा अन शान्तिपूर्ण ढंगं झीपिं न्ह्याये फइ। चाहे राष्ट्रयागु हे सवालय् झीसं धाःसां नं अन सुशासनयात, गुड गभर्नेन्स कायम याये निंतिं विधान, संविधानयात पालन परिपालन याये फुगु अवस्था दयेमाः। सानोलाई ऐन, ठुलोलाई चैन धइगु व प्रवृत्ति उचित जुइ मखु। अथे जुल धइगु खःसा अन विद्रोह जुइ, अशान्ति मचे जुइ। अय्‌जुयाः थ्व नीति नियम, शील, सदाचारयागु गुगु डिसिप्लिनयागु अनुशासनयागु खँ दु, वास्तवय् थ्व फुक्कं हे आज्ञा देशना कथं विनय पिटक अन्तर्गत वइच्वंगु दुसा तथागतं 45 दँ तक गुगु अनवरत रूपं कना बिज्याःगु धर्म दु, व धर्मया लँपु दु। बुद्धत्थचर्यं, लोकत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं कथं वसपोलं कना बिज्याःगु गुलि नं धर्मयागु व सार दु। व सारयात झीसं थौं सूत्र अन्तर्गत सूत्र पिटकया रूपय् झीसं अध्ययन अध्यापन याना वइच्वनागु जुलसा गुगु सूत्रयात झीसं थौं ओहार देशना, व्यावहारिक उपदेशया रूपय् झीसं कनाच्वना, न्यनेकने यानाच्वना। गुगु व्यवहारय् झीत मदय्कं मगाःगु, व्यावहारिक कुशलतायागु ज्ञान गुगु मदय्कं मगाःगु दु, थुकियात नं च्वछायाः वसपोलं कना बिज्याःगु धर्म व जीवनशैली पद्धति थुकियात सूत्रबद्ध यानाः सूत्र पिटक अन्तर्गत गुगु सत्य वचनयात पाठ यायेगु प्रचलन कथं न्ह्याःगु व परम्परा व संस्कृति थौं तक झीसं गुलुल्ल तुइक न्ह्यज्याका च्वना। वास्तवय् थुकियात हे झीसं परित्राण पाठ, महापरित्राण पाठया रूपय् न्ह्याकाच्वनागु जुल। परित्राण, महापरित्राण पाठ दुने थीथी कथंयागु सूत्र पाठ जुइ। अले व पाठं झीत थीथी कथंयागु सन्देश प्रवाह यानाच्वंगु अवस्था दइ। जीवनोपयोगी सन्देश थुकिं प्रवाह यानाच्वंगु अवस्था दइ। परित्राण 11 सूत्र पाठ यायेगु कथं चलन चल्ति झीसं न्यनेकने यानाच्वना। अले महापरित्राण पाठ जुइबलय् दकलय् न्हापां सामूहिक रूपं भिक्षु संघं पाठ याइ। अले वयां ल्यू निम्ह निम्ह, निम्ह निम्ह च्वनाः, अले अन्तिम युगल प्यम्ह च्वनाः गुगु युगल युगल पाठ जुइगु खः, उबलय् जम्मा तःहाकःगु, चीहाकःगु, पतिहाकःगु, मध्यमगु यानाः जम्मा 29 पु, 29 वटा सूत्र पाठ जुइगु थुकियात झीसं महापरित्राण पाठया रूपय् न्यनेकने याना वइच्वनागु जुलसा थुगु महापरित्राण पाठ श्रीलंकायागु इतिहास झीसं अध्ययन यायेबलय् बुद्ध संवत् 900 निसें हे परम्परागत रूपं सुरु जुयाच्वंगु जुलसा झीथाय् नेपालय् थेरवाद बुद्ध धर्म हाकनं छकः दुहां वये धुंकाः पुनर्जागरण जुइ धुंकाःयागु अवस्था, गुबलय् प्रजातन्त्र वयेथें वयेथें जुयाच्वंगु व इलय् विक्रम संवत् 1998 साल सखिमिला पुन्हि खुन्हु स्वयम्भू पर्वत स्थानय् चच्छियंकंया महापरित्राण पाठ जूगु व इतिहास दु। व हे अनुरूप झीसं थौं नं महापरित्राणयात निरन्तर रूपं न्ह्याकाच्वना। गुलिस्यां जन्मदिं बुन्हिया लसता कयाः, गुलिस्यां जंक्व, भिं जंक्व, ज्या जंक्व, रथारोहण, भीम रथारोहण, चन्द्र रथारोहण, सूर्य रथारोहण, सहस्रभू दर्शन, वा गुलिस्यां इहिपाया लसता, थीथी कथंयागु लसतायात कयाः नं महापरित्राणया ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दुसा गुलि गुलिसिनं लुमंकेमाःपिं प्रातस्मरणीय जन्मदाता मां अबुपिं, बाज्या अजिपिं सुं गुम्हसित लुमंकाः नं थुकथंयागु महापरित्राण पाठया ज्याझ्वः न्ह्याना वइच्वंगु, न्ह्याका वइच्वनापिं झीपिं खःसा, अले थुगु महापरित्राण पाठ न्यनेकने यायेबलय् व महापरित्राण पाठ नं अंगं पूवनेमाः धकाः उल्लेख यानातःगु दु। व महापरित्राण पाठयागु अंग पूवंके निंतिं खालि पाठ न्यनीपिं, छलपोल छिकपिं दातापिनिगु पाखें जक अंगं पूवनेमाः धकाः उल्लेख यानातःगु मरु। पाठ याइपिं संघपाखें नं अंगं पूवंक पाठ यायेमाः धइगु उल्लेख यानातःगु दु। महापरित्राण पाठयागु खुगू अंग मध्ये कि पाठ याइपिनिपाखें नं शुद्ध रूपं स्पष्ट जुइक पाठ यायेगु व अवस्था दयेमाः। पाठ याइबलय् थ्व लाभ जुइ, थुलि लाभ जुइ, उलि लाभ जुइ धकाः व लाभयागु गुगु आशा, आसकुति पह गनं गनं मनय् तयाः व लाभयागु इच्छा आकांक्षा सहित उकथं नं पाठ याये मज्यूगु जुयाच्वनसा उलि जक मखु कि व पाठ जुइबलय् अर्थयात नं स्पष्ट थुइका थुइका पाठ याये फत। स्वयं थः दातापिनि प्रति लाभयागु आशा मयासें अनुकम्पा तयाः मैत्री कामना सहित व पाठ यायेमाः। थुकथं स्वंगू अंगं पाठ याइपिन्सं पूवंके माःगु जुलसा पाठ न्यनीपिं छलपोल छिकपिं दातापिनिपाखें नं पूवने माःगु व अंग, व गुगु आधारभूत आवश्यकता कथं न्ह्यब्वयातःगु दु कि पाठ न्यनीपिं पञ्चमहापापं मुक्तपिं जुइमाः। न्यनीपिं सम्यक दृष्टिक जुइमाः, मिथ्या दृष्टिक मखु। पाठ न्यनीपिं गुपिसं श्रद्धापूर्वक, विश्वासपूर्वक, आस्थापूर्वक परित्राण, महापरित्राण पाठ न्यने फुगु व अवसरयात सुअवसर कथं छ्यलाबुला याये फुपिं जुइमाः। धायेबलय् व पञ्चमहापाप, गरु कर्म धकाः धाइ, झ्यातुसे च्वंगु व महापाप धकाः धाइ, चाहे बुद्ध बोधि, बुद्धपिनिगु शरीरं हि पिकायेगु कथं, संघभेद यायेगु कथं, चाहे मां अबुपिनिगु हिंसा हत्या यायेगु कथंयागु व ज्याखँय् थजु, चाहे थन कर्म व कर्मफलय् विश्वस्त जुइ मफुत धइगु खःसा नं थ्व अंगं फु मवन। तर झीपिं कर्म व कर्मफलय् विश्वस्त जुयाच्वनापिं। भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ। छु गज्याःगु पुसा पीगु खः, पुसा प्यू अनुसारं हे फल सइगु खः। अय्‌जुयाः तथागतं कर्ममुखी जुइया निंतिं वसपोलं बरोबर कना बिज्याइगु खः कि झीके नं थीथी कथंयागु इच्छा आकांक्षा, महत्वाकांक्षा दइच्वनी। डिजायर धकाः धइगु झीके दइच्वनी। खला इच्छा मरुपिं मनू, मनू हे जुइ मखु। ईख मरुम्ह मनू, बिख मरुम्ह सर्प धकाः झीसं व्यवहारय् धाइ नि। तर गुगु झीके व ईखयात नं प्राप्त यानावनीपिसं अन्न वइके छुं न छुं इच्छा आकांक्षा दइच्वनी। गुगु व इच्छा आकांक्षा दयेवं जक उकें झीत ठीक थासय् थ्यंकी। व इच्छा आकांक्षा पूरा हे जुइ धकाः सुनां धायेगु? ग्यारेन्टी नकसां धाये फुगु अवस्था दइ मखु। सकतां इच्छा पूवनी धकाः धइगु ग्यारेन्टी मरु। जीवन सोचे जस्तो हुन्न जीवन। तर झीगु मनय् व जुइ, थ्व जुइ, व याये, थ्व याये, छु याये, छु याये थें म्हगसय् नं सपनाया राजकुमार जुयाच्वनीपिं राजकुमारी जुयाः झसंग वनीबलय् हे थथे का धकाः न्ह्यलं चाय्‌का जुइपिं झीपिं, तर झीसं थ्व नं थुइका च्वनेमाः, इच्छा आकांक्षा ला दइ, तर व इच्छा आकांक्षा दुथें तुं उकीप्रति झीपिं विश्वस्त जुयाः फेथ धकाः धाइ। व थःके दुगु व इच्छा आकांक्षा परिपूर्ति याये निंतिं विश्वासिलो ढंगं आत्मविश्वास सहित कन्फिडेन्स लेभलयात हाइ यानाः झीपिं न्ह्याये फुपिं जुइ फयेमा। अले उलि जक दयाः नं व इच्छा आकांक्षा पूवना मच्वं। विश्वास व आस्था जक दयाः नं पूवना मच्वं, तर गुबलय् झीके न्हाचः धइथें तुं व सम्यक दृष्टिक जुयाः भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ धइगु गुगु मूल्य मान्यतायात कःघानाः झी स्वयं थःथःपिन्सं ल्हाः जक प्वःचिना मज्यू। छुं न छुं थःपिन्सं नं खटय् जुयाः थःथःपिन्सं नं हार्ड वर्किङ धकाः धाइ, मेहनतका साथ, लगावका साथ झीसं थःथःपिन्सं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्य, उकेत परिपालन याना वने फुगु अवस्था दत। जिम्मेवार ढंगं उत्तरदायित्व, रेस्पोन्सिबिलिटी झीसं पूवंकल धइगु खःसा, अले व इच्छा आकांक्षा दु थें तुं, व विश्वास व आस्थायात कःघाना च्वं थें तुं एक्सन ओरिएन्टेड रूपय् झीपिं नं कर्ममुखी जुयाः अन सफलतापूर्वक न्ह्याये सःपिं, न्ह्याये फुपिं जुइ फइ। अय्‌जुयाः थन गुगु सम्यक दृष्टिक धकाः धाल। वास्तवय् भिंगु कर्मया निंतिं झीपिं न्ह्याये लागि अन सतत जागरुक जुयाच्वनेमाः धकाः तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु खःसा, As do you sow, so do you reap धकाः धाइ। गज्याःगु पुसा पी अज्याःगु हे फल सइ। यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलम्। कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकम्। प्यूगु पुसा अनुसारं हे फल सइगु खः। पुसा ला झीसं पी। पुसा बांलाःगु जुइमाः। बांलाःगु पुसा जुइवं जक फल ज्वाँय् ज्वाँय् सइ धइगु ग्यारेन्टी मरु। गुगु पुसा दु, भिंगु पुसायात झीसं भिंगु थासय् यंकाः, गुगु फर्टिलाइज भूमि धकाः धाइ, उर्वरा शक्ति दुगु व चाय् झीसं पिनाबीमाः। चाय् पीवं जक हा काइ मखु, मलजल यायेकथं अन झीसं गोडमेल नं यायेमाः, अले बिस्तारं हा काइ, बुँ ह्वइ, स्वां ह्वइ, अले फल ज्वाँय् ज्वाँय् सइ। थुकथं झीगु जीवनय् नं झीसं यायेगु व ज्याखँ, व विधि व्यवहार अनुसारं हे जक झीत नं व फल, थ्व फल, थीथी कथंयागु फलानिशंस झीत प्राप्त जुयाच्वनीगु खः। धायेबलय् कर्ममुखीयागु खँ झीसं थन ल्हानाच्वना। वास्तवय् थन परित्राण, महापरित्राण पाठ दुने नं तथागतं थुकथंयागु हे कर्ममुखी जुयाः न्ह्यायेबलय् जीवन सुख शान्तिपूर्ण रूपं न्ह्याइ धकाः नं वसपोलं कनाबिज्याःगु खःसा, गथे थन परित्राण, महापरित्राण पाठ दुने थीथी कथंयागु व सूत्रत पाठ जुइ। मंगल सूत्र पाठ जुइ। मंगल सूत्रय् 38गु मंगल, मभिंगु अकुशलं ज्वगय् जुइगु खँ थन वइ। कुशल व अकुशल, भिंगुयात कःघायेगु, मभिंगुयात त्वःता वनेगु। असेवना च बालानां पण्डितानाञ्च सेवना। असंगत व संगत। वास्तवय् भिंपिनिगु सत्संग उचित जुइगु खःसा मभिंपिनिगु सत्संगं यानाः झीत ठीक थासय् न्ह्याकी मखु। गुबलें गुबलें झीसं मभिंगुयात भिं भाःपियाः खिउँथाय् हाकुसे च्वंम्ह सर्पयात आहा गज्याःगु बांलाःगु हाकुसे च्वंगु खिपः धकाः च्याप्प ज्वं वन धयागु खःसा उकिं झीत दष्ट याइ, नष्ट याइ। धायेबलय् मभिंगु व सत्संगं सुइत गन थ्यंकी व सुनानं धाये फु अवस्था दइ मखुसा, थुकथं मनूया जीवनय्, परिवारय्, पासाभाइपिनि दथुइ नं व सत्संग बांलायेमाः। भिंपिनिगु सत्संग या, भिंपिनिगु सत्संग या धकाः झीत मां अबुपिसं मचाखाचायात नं निरन्तर रूपं कनाच्वनेगु कारण नं थ्व हे खः। उलि जक मखु, थुगु सूत्रय् मां अबुपिनिगु सेवा यायेगु खँ नं उल्लेख जुयाच्वंगु दु। मचाखाचायात बांलाक कःघाये माःगु खँ नं थुकी बांलाक उल्लेख जुयाच्वंगु दु। खला झी सकसिनं स्यू, प्रत्येक मां अबु धकाः धइपिं मचाखाचाया निंतिं ब्रह्मा, महाब्रह्मा समान जुयाच्वनी। अय्‌जुयाः अंगुत्तर निकाय सब्रह्मक सूत्रय् तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु दु। स्पष्ट रूपं हे वसपोलं ब्रह्मा समान धकाः आज्ञा जुया बिज्याःगु दु कि ब्रह्माति मातापितरौ पुब्बाचर्याति उच्यते आहुनेय्य च पुत्तानं पजाय अनुकम्पका। वास्तवय् गुपिं मां अबुपिंके चतुर्ब्रह्मविहारिक गुणं युक्त जुयाच्वनी, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। थ्व प्यंगू गुणं युक्त जुइपिं उपिं मां अबुपिसं मचाखाचायात जन्म बी, जन्म बीवं तुं गात धइगु जुइ मखु। जन्म बी धुंकाः इमित हुर्के याये माल, बढे याये माल। उपिं मचाखाचायात हुर्के बढे यानाः जक नं मगात, इमिगु भविष्य सुनिश्चित याये निंतिं उपिं मां अबुपिसं हिचः ति हाय्‌की, हिचः ति हाय्‌की। अले इमिगु जीवनयात सुनिश्चित यानाः छगू बांलाःगु प्लेटफर्म दय्‌का बी। तर व हे मचाखाचा तःधिकः जुइ। तःधिकः जूलिसे हाकनं व मचाखाचां मां अबुपिन्त हाकनं कःघाये फुगु, मां अबुपिनिगु उचित संरक्षण, संवर्धन, सेवा, शुश्रूषा याये फुगु व अवस्था नं दयेमाः धइगु थन सूत्रय् नं उल्लेख जुयाच्वंगु दु। अन्योन्य सम्बन्ध कथं मचाखाचायात जन्म ब्यू थें तुं कःघानाः हुर्के बढे यायेगु, अले उचित पालन पोषण, भरण पोषणया व जिम्मेवारीयात कःघाये माःगु खँ नं थन उल्लेख जुयाच्वंगु दुसा गुबलय् झीसं वसल सूत्र, वृषल सूत्र धकाः धाइ, पराभव सूत्र, उकी नं मनूया जीवन छु गुकथं पराभव, असफल जुइ, गुकथं वइत वृषल, मभिंम्ह धाइ धइगु खँय्, यो मातरं वा पितरं वा जीर्णकं गतयौवनं पहुः सन्तो न भरति तं जञ्ञा वसलो इति तं पराभवतो मुखं धकाः उल्लेख यानातःकथं नं झीसं थ्व खँत स्पष्ट याये फु। खला, मां अबुपिं गुण खनेमाः, गुण खनेमाः, थ्व धइच्वने माःगु हे मखये धुंकल। सुनां मस्यू, सकस्यां स्यू। तर गुबलें गुबलें जुयाच्वनी छु जुइ, समाजय् थौंया फेसबुक वालय् झीसं खनाच्वनी कि मचा जुइबलय् सी धकाः ग्याः, तःधिकः जुल कि हाकनं व याइ थ्व याइ धकाः ग्याः। आमाबाबुको माया छोराछोरीमाथि, छोराछोरीको माया ढुङ्गामाथि जुइ मजिल, जुइ मजिल धइगु व मान्यतायात सुसूचित याये निंतिं नं बुद्धं उगु इलय् हे गुगु थ्व मंगल सूत्रय् स्पष्ट रूपं खाका कोराया थें तुं कोरे याना बिज्याःगु खःसा, थौं नं दाता परिवारपिसं वास्तवय् मां अबु जक मखु, अजियात नं लुमंकाच्वंगु दु। गुणयात खनेमाः, सुनानं यानातःगु उपकार गुणयात झीसं लुमंका तयेमाः, ख्वला तर्यो, लौरो बिर्स्यो प्रवृत्ति उचित मखु। झी मनूत झीसं स्वयेबलय् व प्याखं म्वःत, व कलाकारत गज्याःगु नक्सां ओहो एक्टिङ बांलाः धाइ। प्याखनय् च्वंपिं प्याखं म्वःत स्वयाः झीपिं नं कम मजू। झीत माल धयागु खःसा झीसं नं घ्यः इलाः खँ ल्हायेगु ला, बटर इलाः खँ ल्हायेगु ला, अट्टर इलाः खँ ल्हायेगु ला, थुलि नाइक नाइक नं खँ ल्हाइ, तर थःत म्वाल धयागु खःसा अले व फुटबल गोल याइपिसं व गोल स्कोररं गोल याये थें तुं झीसं नं भ्वाक थ्वान्छ्वये यः। थ्व धाःगु मतलब ख्वला तर्यो, लौरो बिर्स्यो, थ्व प्रवृत्ति उचित मखु। अय्‌जुयाः बुद्धं बरोबर कना बिज्याइ, सामाजिक मूल्य मान्यतायात च्वछाये निंतिं, पारिवारिक सुख संरचनायात कःघाना न्ह्याये निंतिं अन थवंथवय् गु म्युचुअल अन्डरस्ट्यान्डिङ धकाः धाइ। थवंथवय् यायेमाःगु कर्तव्ययात निर्वाहया निंतिं सुनानं यानातःगु उपकारयात झीसं चटक्क ल्वःमंके मज्यू, लुमंका तये फय्केमाः। अय्‌जुयाः गुण नं याये सःपिं जुइ फुपिं, अले यानातःगु उपकार गुणयात लुमंका तये फुपिं नं जुइ सय्‌केमाः, जुइ फय्केमाः धकाः गु कना बिज्याःगु व उपदेशयागु सार झीसं थन मंगल सूत्रय् खनीसा, व थें तुं जिं न्हाचः सुरुवातय् ब्वना कि सुखिनो वा खेमिनो होन्तु, सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। मेत्ता सूत्र, मैत्री सूत्र बरोबर झीसं ब्वनाच्वना, न्यनाच्वना, वास्तवय् सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, आरक्षित सुरक्षित जुइमा, सकस्यां मन प्रसन्न जुइमा, गन गन दुपिं जलचर, थलचर, न्ह्याम्ह प्राणीपिं जु, इपिं फुक्क दुर्बल मखु, सबलपिं जुइमा, व चलायमान प्राणीपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा धकाः थुकथं मैत्री कामना याःगु नं दुसा, आखिर थुकथंगु व मैत्री कामनायात नं कःघाना हे वास्तवय् धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशनाय् झीसं स्वयेबलय् धर्मरूपी घःचाः हीकातःगु व सूत्रय् स्पष्ट रूपं हे तथागतं दुःख दु, दुःखया कारण दु, दुःखया निवारण दु, अले दुःख मदय्केगु व लँपु गुकैत मज्झिमां पटिपदा मध्यम मार्ग कथं तथागत शास्तां गुगु चतुरार्य सत्ययात कना बिज्याःगु धर्मरूपी घःचाः हीकेगु कथंयागु गुगु सूत्र देशना यानातःगु व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र अन्तर्गत च्याका लँपु, गुकेत झीसं मध्यम मार्ग धकाः धयाच्वना, सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया व लँपु मध्ये सम्मा आजीवो धकाः धाइ कि सम्यक आजीविकायात नं झीसं कःघायेमाः धकाः धाइ। वास्तवय् आजीविकायागु पक्षयात झीसं स्वल धकाः धइगु खःसा पञ्चइमे भिक्खवे मिच्छा आजीवो। वास्तवय् न्यागू मिथ्या आजीविका उपिं कतमे पञ्च। व न्याता छु छु ले धइगु अवस्थाय् सत्थ वाणिज्या, सत्त वाणिज्या, मांस वाणिज्या, मज्ज वाणिज्या, विष वाणिज्या धकाः कनातःगु दु। शस्त्रास्त्रयागु व्यापार थ्व नं तथागतं उकेत प्रावधान व गु चाहिँ प्रवर्धन वसपोलं यानाबीम्ह ज्या। शस्त्र अस्त्र थुकिं शान्ति हइ मखु। शस्त्र अस्त्रं थौंया संसार गनं गन थ्यनाच्वन, थ्व झीसं खनाच्वनागु दु। खला, शान्ति जुइमा, शान्ति जुइमा धकाः कामना नं याइ, ततःधंगु राष्ट्र, हला। गुपिसं शान्ति नं जुइमा धाइ, हाकनं इपिं आफै बोक्सी, आफै धामी धाइ नि। उकथं का छं ख्वये थें या, जिं दाये थें या धकाः नं जुइपिं आः नं झीसं खनाच्वनागु दु नि। सामाजिक सञ्जालय् स्वःसा छगू तःधंगु देशं मेगु चिधंगु देशय् अन प्याखं स्वये थें तुं का। हला? अन गु चाहिँ नि वनाः खुर्र वनाः राष्ट्रपतियात सुरुक्क ल्ह्वना हयाः नं थःगु छु याये माःगु खः, उकथं यायेगु अवस्था थ्व फुक्कं छुकिं जुल? थ्व फुक्क शस्त्र अस्त्रया कारणं जुल। थ्व शस्त्र अस्त्र गुकेत त्याज्य खः, मदय्केगु माः धकाः न्ह्याक्व हे धयाच्वंसां नं थौं गुगु युनाइटेड नेसन धकाः संयुक्त राष्ट्र संघ न्ह्यानाच्वंगु दुसां नं कि वर्ल्ड पिस डे धकाः शान्ति दिवस झीसं हनाच्वनागु जूसां नं आः ला थौंकन्हय् शस्त्र अस्त्रयागु व्यापार थुलि थाहां वनाच्वन कि हाइपरसोनिक मिसाइल धकाः धाइ, हला। फिफ्थ जेनेरेसन फाइटरत वये धुंकूगु व अवस्था दु। व डाइरेक्ट एनर्जी धकाः झीसं तप्यंक तुफः कय्के थें तुं कय्का च्वनेमाःगु व अवस्था मदये धुंकल। तर न्ह्यागु हे थजु शस्त्र अस्त्र व्यापार नं त्याज्य खः धकाः गु तथागतं कना बिज्याःगु जक मखु, सत्त्व प्राणीपिं जीवयागु नं व्यापार व नं उचित मखु। लिसे लिसें तुं मंस व गु चाहिँ नि व्यापार दु, मद्य नसा धकाः मनूतय्त मन्त्रमुग्ध यायेकथं बेहोसय् लाकीगु, उलि जक मखु, विषाद, विषालु चिज वस्तु, उकियागु व्यापार व नं उचित मखु धकाः नं तथागतं कना बिज्याःगु दुसा थुकथं सूत्र ला सूत्र, पाठ ला झीसं पाठ याइ, तर थज्या थज्याःगु पाठं झीत छुं नं छुं सन्देश, छुं नं छुं थुकिं उपदेश झीत कनाच्वंगु व स्थिति दुसा प्रत्येक महापरित्राण, परित्राण गुगु थन सूत्रत दु, प्रत्येक सूत्रं झीत छुं नं छुं उपदेशत धाःसा ह्वलाय्च्वंगु दु, कनाय्च्वंगु दु। गथे धर्मचक्र सूत्रय् थन झीसं खालि चतुरार्य सत्य, अष्टाङ्गिक मार्गया खँ झीसं ल्हानासा, वयां ल्यू थन कसै भारद्वाज सूत्र पाठ जुइ, सच्च विभंग सूत्र पाठ जुइ, आलोक सूत्र थेंज्याःगु पाठ जुइ, उकिं नं व्यावहारिक सुख शान्तियात थः नालय् निंतिं मदय्कं मगाःगु शिक्षात दु। गथे व आलोक सूत्रयात जक झीसं स्वःसां नं आलोक यक्ष धकाः धइम्ह छम्ह ग्यानापुसे च्वंम्ह पात्र। गुम्ह ग्यानापुसे च्वंम्ह आलोक यक्षयात तथागत शास्तां नापलाइगु इलय् स्वयं तथागत शास्तायात नं ख्याच्वः बीगु खः, छ पिहां हुँ, दुहां वये मते। छकः वसपोल साधावुसोति भगवा पाविसि। वसपोल छकः पिहां बिज्याइ। निक्खम सुमणाति, हाकनं पिहां हुँ धाइ, गुबलें दुहां हुँ धाइ, तर तथागत शास्तायात नं दुहां हुँ, पिहां हुँ धकाः मचा म्हितेथें तुं धयाच्वनीबलय् प्यक्वःगु खुसिइ तथागतं आः ला जि छं धायेवं तुं पिहां वनी मखुत। उबलय् उम्ह आलोक यक्षं अथे खःसा जिं न्ह्यसः न्यने। जिज्ञासायुक्त प्रश्न न्यने, परम्परागत रूपं जिमिके दुगु व न्ह्यसः छलपोलं समाधान यानाबीमा, उकियागु बांलाक स्पष्ट जुइक प्रष्ट नक्सां व जवाफ बीमा धकाः न्यनीगु खः कि किं सूदविद्धं पुरिसस्स सेट्ठं, किंसु शुचिं नो सुखमावहाति, किं सु हवे साधुतरं रसानं कथं सुजीविं जीवितुमावसेत्थम्। तसकं बांलाक न्यनातःगु न्ह्यसः खः थ्व कि भगवान बुद्ध समक्ष उम्ह आलोकं न्यनीगु खः कि मनूतय्‌गु धात्थेंगु सम्पत्ति धकाः धइगु छु? छु गुगु कथंयागु जीवन हंसा व जीवन सुखकर जुइ, सुखकामी जुइ। गज्याःगु नसा त्वःसां प्रणीतगु रस, रसास्वादन प्राप्त जुइगु खः। छुगु कथंयागु जीवन हंसा व उत्कृष्टगु जीवन जुइ, उल्लेखनीय जीवन जुइ धकाः न्यनेगु न्ह्यसःयात तथागतं स्पष्ट रूपं लिसःया रूपय् आज्ञा जुया बिज्याइगु खः। सद्धीदविद्धं पुरिसस्स सेट्ठं धम्मो सुचिन्नो सुखमावहाति। सच्चं हवे साधुतरं रसानं पञ्ञा जीविं जीवितुमावसेत्थम्। अय् धइगु मनूतय् निंतिं वास्तवय् दकलय् सकलय् मदय्कं मगाःगु छगू व धन व सम्पत्ति धकाः धइगु श्रद्धा, आस्था, विश्वास खः। गुगु आस्था विश्वास झी थवंथवय् मांबौया दथुइ, परिवारया दथुइ, वा झी पासाभाइया दथुइ मन्त धइगु खःसा अन झीगु विधि व्यवहार याउँक सुमधुर रूपं सहज कथं न्ह्याइगु अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः धर्मय् नं माः, कर्मय् नं माः, थ्व श्रद्धायात सम्पत्तिया रूपय् छ्यलातःगु जुलसा धम्मो सुचिन्नो, धर्मय् प्रतिष्ठित जुयाः धार्मिक कथंयागु जीवन हनेगु व नं झीगु निंतिं सुखकर जुइ, सुख शान्ति प्राप्त याना वनेगु व पक्ष नं जुइ धकाः कनातःगु खःसा थन धर्म धकाः धाःगु वास्तवय् स्वभावयात हृदय परिवर्तन याना वनेगु पक्षयात नं कःघानातःगु खः। अय्‌जुयाः धर्मयात कःघानाः धार्मिक रूपं न्ह्यायेगु व सुखकर जीवन जुइगु खःसा रस मध्ये तःधंगु रस, कस्तुब्यंया सवाः वइगु रस, प्रणीतगु रस, डेलिसियस फुड धकाः धइगु, झीसं नयेगु त्वनेगु जलपान भोजन धकाः धइगु, नयेबलय् चाकु माकु फाकु भचा छि मगाः, उकथं जक जुइ, तर घुर्के धुंकाः सिधल का। तर थन व सवाःयात कयातःगु खः कि सच्चं हवे साधुतरं रसानं, कि सत्य रस, रस परमार्थ सत्ययात थुइका वनेगु, गु चतुरार्य सत्ययात थुइका वनेगु रसयात थन गु सत्य रस वा चाहिँ नि धात्थेंगु प्रणीत डेलिसियस रसया रूपय् थन कनातःगु खःसा जीवनयात उत्कृष्ट कथं न्ह्याकेया निंतिं पञ्ञा जीविं जीवितुमावसेत्थम्। जीवन ला जीवन, प्यपां चूम्हय्‌सिया जीवन नं जीवन, झीगु नं जीवन, सकस्यां जीवन, तर व जीवन उत्कृष्टगु जीवन जुइमाल। अय्‌जुयाः गन प्रज्ञा, गन विवेक, बुद्धियागु पक्ष वइ, अन उकियात झीसं प्रज्ञानुकूल न्ह्यायेगु जीवन धाइ। थुकथं प्रज्ञा प्रतिष्ठित जुयाः न्ह्यायेगु, बुद्धि विवेकयात कःघानाः न्ह्यायेगु जीवन उत्कृष्ट जुइगु खँ थन वइच्वंगु दुसा, थुकथं थीथी कथंयागु उपदेशात्मक रूपं थन परित्राण, महापरित्राण पाठ दुने झीत छुं न छुं सन्देश ह्वलीगु वा झीगु जीवनोपयोगी उपदेशयात कःघानातःगु शिक्षात थन दुसा, थौं वास्तवय् झीसं नं थुकथंयागु शिक्षा प्राप्तिया निंतिं मन शान्ति, मनय् दुगु श्रद्धा आस्था ब्वलनाच्वंकथं थुकियात झीसं सकल थःथिति इष्टमित्रपिं ब्वनाः श्रद्धेय भिक्षु महासंघरत्नयात झीसं आमन्त्रण यानाः थुगु पवित्र परित्राण, महापरित्राण पाठया ज्याझ्वः विशेषं मोतीप्रभा तुलाधर, वथें तुं शान्तिप्रभा तुलाधर तःकेहेँ वय्‌कःपिनिगु श्रद्धा आस्था कथं वय्‌कःपिन्सं नं लुमंके माःपिं थः अजि जोगमाया, वथें तुं जन्मदाता प्रातःस्मरणीय अबुजु हेराभाइ, मां ममतामयी मां नील देवी तुलाधर वय्‌कःपिनिगु गुणानुस्मरण यानाः हे थौंया थ्व महापरित्राण पाठ न्ह्याःगु खः। मोतीप्रभा उपासिका गुआ प्रदर्शनी मार्ग धकाः धाइ। वय्‌कः उपासिका पाखें नं थ्वगु चाहिँ नि आः सामूहिक रूपं तःकेहेँ मिलय् जुयाः थ्व यानाच्वंगु महापरित्राण पाठ खःसा चाहिँ शान्तिप्रभा तुलाधर उपासिका न्हापा न्हापा म्हस्यू अनुसारं जनबहालय् का, वयां न्ह्यः ला हाकनं गन जुया हला। तर आः थौंकन्हय् बुरांख्यः जुल, गुम्ह शान्तिप्रभा तुलाधर उपासिकाया जहान जुयाच्वंम्ह चाहिँ उपासक त्रिभुवनधर तुलाधर खःसा धर परिवारपिं नं बुद्ध शासनय् चाहे नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नं धर परिवारपिं विशेषं संघधर, उथें तुं हेरा शोभा उपासिका परिवारपिनिपाखें गु प्रतिनिधित्व यानाच्वंम्ह शान्ति प्रभा तुलाधर खःसा थौं छलपोल छिकपिं तःकेहेँपिं निम्ह गुपिसं लुमंके माःपिनिगु गुण लुमंकाः थ्व पवित्र महापरित्राण पाठया ज्याझ्वः न्ह्याकादिल, न्ह्याकादिल। थ्व तसकं च्वछाये बहःगु ज्याझ्वः खः। थुगु महापरित्राण पाठया ज्याझ्वलय् आमन्त्रण गुपिं थःथितिपिं इष्टमित्रपिं बुद्ध विहारया दाता उपासक उपासिकापिं नं थ्यनाच्वन। सकलें ब्वना तइकथं थ्यनीबलय् दाता परिवारपिं नं लय्ताः, तर लय्ताःगु थ्व ज्याखँ थुलि जक पूवनी मखु। थौं न्हिच्छि यंकया पवित्र महापरित्राण थुकथं न्ह्याइ। अले थ्व महापरित्राण न्हिच्छि यंकया ज्याझ्वः अन्तर्गत थन उपदेशया ज्याझ्वः आः न्ह्यानाच्वंगु खःसा करिब 10 बजे तक उपदेश यायेगु धकाः मनय् तइगु खः। 10 बजे नं जुइथें जुइथें च्वन। अय्जुयाः आः ताःहाकय्क जिं उपदेश कनाच्वने मखुत। हाकनं छकः सारया रूपय् धयाच्वना कि परि समन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। छचाःखेरं वइगु भय, अन्तराय, विघ्न, बाधा, पंगः, कछिंगः, मछिं, मगाः, मचाः धइगु छुं नं मदय्क मानसिक रूपं अनुबल प्राप्त जुइगु कथं सत्य वचन गुगु श्रद्धेय भिक्षु महासंघरत्नपाखें पाठ जुइगु खः। थुगु परित्राण, महापरित्राण पाठ आः छुं ई लिपा हे न्ह्यायेत्यंगु जुलसा छलपोल छिकपिं विशेषं दाता परिवारपिं मोतीप्रभा तुलाधर प्रदर्शनी मार्ग, शान्तिप्रभा तुलाधर परिवार बुरांख्यः परिवारपिनि प्रति हाकनं छकः दुनुगलंनिसें साधुवाद देछाइच्वना। छलपोल छिकपिनि छेँय् छेँय् नं स्वस्ति शान्ति मंगल जुइमा। उलि जक मखु, छुं नं कथंयागु मनुष्य भय, अमनुष्य भय नं मदयेमा। लिसे लिसें तुं झी परिवारपिं थन उपस्थित जक मखु, अनुपस्थित परिवारपिं चाहे सात समुद्र तापाक्क थ्यनाच्वंपिं हे थः मचाखाचा परिवारपिं जु, सकसितं हे जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा। लिसे लिसें गुलि नं थन उपस्थित दाता उपासक उपासिकापिं दु, सकसितं एकमुष्टं प्याकेजं हे शोको रोगो विनस्सतु कामना यासें थौंया थुगु महापरित्राण पाठ सम्बन्धी उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।